मतलब कि जो हमरो बियाह भए जेती है तऽ। अरे दिनचरुआ, काम के नहीं काज के, दुश्मन अनाज के, ओहि पर और बियाह। रमुआ तऽ फौज में नौकरी करै छै आ तोय? मने जे नौकरी करा खाली ओकरे बियाह हुआ, आ बिना नौकरी वाला बेट खुले मर जाए तो टोकरी ढोते ढोते यह ना। एक बात कान खोल के सुन ले, जब तक नौकरी नहीं तब तक छोकरी नहीं, यानी पहले नौकरी तब छोकरी। आ तहू एगो बात ध्यान से सुन ले, नहीं मंगेबो छोकरी त नहीं ढोबो टोकरी। अकरमल हमर बतिया बन के राखे गठरी, सुन रे अकरमल हमर बतिया बन के राखे गठरी। नहीं तो देसी मोड़ी पटके पहले नौकरी तब छोकरी, नहीं तो देसी मोड़ी पटके पहले नौकरी तब छोकरी। जिंदगी भर नहीं ढोबो बाबू, बुझलो ना। चुप। दहेज के खातिर बाबू भाइट के हमरा धैने छो, हमरा सब बुझै छियै। रे निकम्मा, तोरा के देतो तिलक? अपन स्वार्थ के खातिर कोई नहीं काम ई बढ़िया कहने छो स्वार्थी। अच्छा ए तिलक दहेज के खातिर बाबू भाइट के हमरा धैने छो, अपन स्वार्थ के खातिर कोई नहीं काम ई बढ़िया कहने छो। हमरा बेच के एगो बाबू, हे बाबू बोल ना। हमरा बेच के एगो बाबू रूपा से भरबो धोकरी, सब लै छै। बेच के एगो बाबू रूपा से भरबो धोकरी। शादी कराय के लन त हमरा सुंदर सन एगो छोकरी, शादी कराय के लन त हमरा सुंदर सन एगो छोकरी। जिंदगी भर नहीं ढोबो बाबू, ए बाबू बोल ना जिंदरुआ रे। चोनहर लड़का के कोई नहीं आपन लड़की दे दै छै। कहीं जानै छौ कोई नहीं दै छै लड़की, केहन केहन के बियाह होइ छै हमरे। नौकरी कोन करै छै लड़का सब कोई यह पूछै छै। खाली नौकरियारे के बियाह होइ छै, आब तऽ सब कुमारे मिल जेतै। चोनहर लड़का के कोई नहीं आपन लड़की दे दै छै। नौकरी कोन करै छै लड़का सब कोई यह पूछै छै। कुछो नहीं। तोय काम करै छै। आई टोकरी के धोए छै टोकरी। कुछो नहीं तोय काम करै छै, खाय पी के जाय छै पसरी। कुछो नहीं तोय काम करै छै, खाय पी के जाय छै पसरी। नहीं कोई बेसी मूड़ी पटके पहले नौकरी तब छोकरी। नहीं कोई बेसी मूड़ी।